कवर्धा पंडरिया के लौह पुरुष सरदार वल्लभ भाई पटेल शक्कर कारखाना म होइस बड़का हादसा, जिहां एक मजदूर के होइस मौत। घटना के बाद सहायता के रूप म तत्काल 1 लाख रुपया के मिलिस मुआवजा। कलेक्टर ह संवेदनशीलता के संग जांच के कहिस बात। महासमुंद वन परिक्षेत्र म बीते रात एक दंतैल हाथी के करंट लगे ले हो गइस मौत। मृतक नर हाथी के उम्र बताए जावत हे 25 साल। 6 जनवरी के बिहनिया दू दंतैल हाथी गरियाबंद ले होत महासमुंद वन परिक्षेत्र म करे रहिस प्रवेश। दुर्ग के शिवनाथ पुल म सड़क हादसा म दू लोगन के मौत। एक तेज रफ्तार कार ह एक्टिवा सवार पति पत्नी ल मारिस टक्कर। पोलसायपारा निवासी ज्ञानचंद लेखवानी अउ पत्नी वंदना लेखवानी के संग शादी घर ले लहुटत रहिन घर। रायपुर के धरसीवा सिलतरा उद्योग मन म हादसा थमे के नइ लेवत हे नाम। हादसा के श्रृंखला म अब वंदना ग्लोबल फैक्ट्री म एक श्रमिक पुरुषोत्तम सायतोड़े के गइस जान। पत्नी अउ वृद्ध मां के छीनिस सहारा, मासूम के सिर ले उठिस पिता के साया। कबीरधाम जिला के सहसपुर लोहारा थाना क्षेत्र म 6 जनवरी के होए महिला के हत्या मामला म पुलिस ह आरोपी पति ल करिस गिरफ्तार। चाय बनाए के मामूली विवाद म ग्राम बीजा बैरागी के रहइया सौहाद्रा बाई पटेल के पति रविंद्र पटेल ह करे रहिस हत्या। सक्ती जिला के मालखरौदा थाना क्षेत्र के सरकरा गांव म 6 लाख के चोरी के छह आरोपी मन ल पुलिस करिस गिरफ्तार। 4 जनवरी के चोरी के घटना के चले रहिस पता। चोर मन घर के ताला तोड़ के सोना, चांदी के गहना अउ नकदी समेत 6 लाख के करे रहिन चोरी। कांकेर म शराब के नशा म धुत एक ट्रक चालक ह लापरवाही पूर्वक वाहन चलात कन्हार गांव वनोपज नाका ल मारिस टक्कर, एक वन कर्मी होइस घायल। ट्रक ल लेके भागत ड्राइवर ल लोगन पकड़ के पुलिस के करिस हवाले। छत्तीसगढ़ म परत हे कड़ाका के ठंड, उत्तर ले आवत बर्फीला हवा ले गिरिस रात के तापमान। प्रदेश के अधिकांश हिस्सा म शीतलहर के हालात। कबीरधाम के चिल्फी अउ सरगुजा संभाग के खेत, सड़क अउ घर के छत म नजर आइस बर्फ के चादर। रायपुर उरला थाना क्षेत्र म चाइल्ड पोर्नोग्राफी ले संबंधित वीडियो सोशल साइट इंस्टाग्राम म अपलोड करइया एक आरोपी अमन किराड़ेपुरे निवासी उरला ल IT act के तहत करे गइस गिरफ्तार।